जय जोहार, मैं आप मन के उर्वशी साहू अउ संगवारी हो, मोला बतावत बहुत खुशी होथे कि 20 जनवरी को हमर एक बहुत सुंदर पारिवारिक फिल्म आथे और लव स्टोरी, ये दोनों के मिश्रण फिल्म आथे रोमियो गंवई के, जेला बनाए हे निर्माता और निर्देशक लखन देवांगन जी हा। अब ये फिल्म के इंतजार जम्मो झन हमर दर्शक मन ला बहुत दिन से रिहिस हे, तो फाइनली अब ये पिक्चर हा 20 जनवरी के छत्तीसगढ़ के जम्मो टाकीज में लगइया हे। तो हम सब धमतरी के टाकीज में 20 जनवरी के आवत हन, तो आप सब झन भी 20 जनवरी के हमर ये पिक्चर ला जरूर, जरूर, जरूर देखहू। पिक्चर के नाम ला झन भुलाहू, रोमियो गंवई के, जेमे छत्तीसगढ़ के बहुत सुंदर सुंदर कलाकार मन काम करे हे। एमे हीरो हे गुलशन साहू, हीरोइन हे हेमा शुक्ला, उपासना जी हे, संगीता मानिकपुरी जी हे, बोचकू हे, सरला सेन जी हे, और मैं भी ये पिक्चर में बहुत अच्छा रोल करे हूँ, विधायक के किरदार करे हूँ। तो आप सब झन ये पिक्चर ला देखे बर झन भुलाहू। 20 जनवरी के जम्मो छत्तीसगढ़ के टाकीज में और संगे संग 20 जनवरी के ही धमतरी के टॉकीज में हमर मन से मिले बर जरूर आहू। फिल्म के नाम हे रोमियो गंवई के। जय जोहार।